जय श्री जगन्नाथ। माँ तुलसी को पूजा को लेकिन आपंकर बहुत गुड़िए प्रश्न रही भर तीन गोटी प्रश्न उत्तर आज आम देवु। आपंकर प्रथम प्रश्न, कार्तिक मासरे तुलसी तोलिबा कि नाही? ठाकुरंकर पूजा पाई तुलसी आमे चयन करिथाए। तुलसी चयन रे निषेध मध्य रही थाए। केउ केउ तिथि रे केउ केउ बार रे तुलसी चयन करा जिवो नाही, किंतु कोनोसी स्थान रे एक मास पर्यंत तुलसी चयन को निषेध करा जाई नाही। जदि आपण कार्तिक मास कथा पचारुचंती, एक मास धरी तुलसी चयन निषेध करा जिबा कोनोसी शास्त्र पुराण रे वर्णना करा जाई नाही। तेणु आपण एक मास पर्यंत तुलसी चयन करिबा बंद करिवे नाही। श्रीहरिंको सेवा पूजा पाई हमकु तुलसी प्रत्येक दिन दरकार। आमे केवल तिथि ध्यान रखिबा। अमावास्या तिथि रे मां को पाखरे तम गुणर विस्तार होइथाए, सेथिपई आमे चयन करिबा नाही बा तोलिबा नाही। पूर्णिमा मां को जन्म तिथि, तेणु पूर्णिमा रे आमे तोलिबा नाही बा चयन करिबा नाही। सेमिति संक्रांति रे सूर्य संक्रमण, तेणु सेदिन आमे तोलिबा नाही। सेमिति मां को विवाह तिथि द्वादशी, द्वादशी रे चयन करिबा नाही। रविवार रे केतक जगार कहा जाइछि, केतक जगार वर्णना करा जाइछि कि रविवार रे आमे तोलिबा नाही। तो जदि से बारटी को आपण मानुथिबे तो आपण चयन करिवे नाही। बाकी जहाँ सब तिथि आमे आपण को कहि देइछु, एही तिथि अमावास्या, पूर्णिमा, द्वादशी, संक्रांति, सूर्य अपराग एवं चंद्र ग्रहण समय रे ऋतुमती महिला से माने मध्य तुलसी को स्पर्श करिवे नाही किंबा तोलिबे नाही। छूतक मृतक समय रे मध्य तोलिबे नाही एवं आमिष भक्षण करुथिबा कोनोसी नारी किंबा पुरुष तुलसी को तोलिबे नाही, तुलसी को चयन करिवे नाही। जे माने आमिष भक्षण करूचंती सेमानकर तुलसी को चयन करिवार अधिकार नाही। तुलसी चयन करिबा पई ए सब नियम रहिजे। कोनोसी जगारे निषेध करा जाई नाही कि एही मासरे एक मास पर्यंत तुलसी चयन निषेध, सेमिति किछि भी बारण नाही। बरं कार्तिक मासरे तुलसी चयन करिकि आपण श्रीहरिंको पूजा रे जेमिति हेले समर्पण करिवे, एथिरे आपनको अधिक पुण्य प्राप्त हेबो एवं श्रीहरिंको पूजा मध्य तुलसींको बिना संभव नुहे बा असंपूर्ण। तुलसींको बिना श्रीहरिंकर पूजा करा जाई नथाए। द्वितीय प्रश्न आपनकर, तुलसी मूल जल देबा कि नाही एकादशी तिथि रे? आपण माने छोट बड़ ठारू शुणिथिबे, आपनको निज मां को मध्य आपण पचारि परिबे। हमर ओडिया घरे तुलसी मूल जल न देकी महिला माने खाद्य ग्रहण करंती नाही। जो दिन तांकर अशुद्ध समय थाए से समय तो देवता को स्पर्श करिवेनी, पूजा करिवे नाही, विधि नाही। अन्य दिन मानकरे तुलसी मूल प्रथमे जल देले ही से खाद्य ग्रहण करिवे, प्रत्येक नारी हुंतु बा पुरुष हुंतु। तुलसी को मूल रे जो माटी रही थाए से माटी मांकर शरीर, आमे सेठी जल अर्घ्य अर्पण करिबा द्वारा मां को आमे स्नान करै दै थाए। कोनोसी महिला बा पुरुष हिंदू धर्म रे तांको स्नान न करिवार अधिकार नाही। देवादेवी किभଳି भाବରେ स्नान न करिकि रहिबे, केबे भी स्नान न करिबा एक अपराध। तेणु अगाधुआ केबे भी देवादेवी रहिबे नाही। प्रत्येक दिन देवादेवी को स्नान आमे करै दै थाए, सेमिति मां वृंदावती को मध्य जल अर्पण करा जिवो। जदि आपनको मन रे एक कथा अछि कि एकादशी तिथि रे मां वृंदावती व्रत रखि थांती, सेथि पई तांको जल दिया जिवो नाही। जे जल तांको शरीर रे आपण ढाळुचंती ताहाकू मां वृंदावती पिउ नाहंती, तांको आपण अर्घ्य रूप रे अर्पण कले, तांको आपण स्नान करै देले। प्रसाद मां को अलग भाव रे अर्पण करा जाय थाए एवं मां वृंदावती निजे भगवती निजे व्रत रखंती नाही, भक्त माने भगवान को पई व्रत रखि थांती। तेणु कोनोसी शास्त्र रे एमिति वर्णना नाही कि मां व्रत रखिचंती तांको आमे उपास रखिबा, गाधेई देबा नाही। तुलसी को आमे वृक्ष रूप रे पूजा करूचे, से देवी हेले मध्य वृक्ष स्वरूपा, तेणु तांको जलर आवश्यकता रही थाए। वर्षा एवं शीत दिन को छाड़ी देले, खरा दिने जदि आपण गोटे दिन जल न देबे, बाहरी जो टाण खरा हेउची गछ झाउली पड़िबे, आहुरी किछि असुविधा मध्य होई पारे।
କୌଣସି ବିଧିବିଧାନ ନାହିଁ ଜଳ ନ ଦେବାର, ବରଂ ଦେବାର ବିଧାନ ରହିଛି। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଜଳ ଅର୍ପଣ କରିବେ। ତୁଳସୀ କେବେ ଲଗେଇବେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଶ୍ନ ରହିଥାଏ। କୋଉ ସ୍ଥାନରେ ଲଗେଇବେ ପ୍ରଥମେ ସେ କଥା ଚିନ୍ତା କରିବା। ଆପଣ ଯଦି ଆପଣଙ୍କର ତୁଳସୀ ବଗିଚା କରିଛନ୍ତି, ସେଠି ଗଛ ଲଗେଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ସେ ସ୍ଥାନ ଅଲଗା ଏବଂ ଆପଣ ପୂଜା କରୁଥିବା ଚଉରା ସେ ସ୍ଥାନ ଅଲଗା। ସେଠି ଦେବୀ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେଇକି ପୂଜା ହଉଛନ୍ତି। ସେ ସ୍ଥାନକୁ କେବେ ଖାଲି ରଖିବେ ନାହିଁ। ଯେଉଁ ଗଛ ନାରାୟଣ ହେଇଯାଇଛନ୍ତି, ଶୁଷ୍କ ହେଇଯାଇଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଆପଣ ରହିବାକୁ ଦେବେ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ଗଛ ଲଗେଇବେ ସେତେବେଳେ ଆପଣ ଶୁଷ୍କ ହୋଇଥିବା, ନାରାୟଣ ହୋଇଥିବା ବୃକ୍ଷଙ୍କୁ ଆପଣ ବାହାର କରିକି ଆଣିବେ ଏବଂ ନୂଆ ଗଛ ଲଗେଇବେ। ଆପଣ କୌଣସି ତିଥିରେ ଲଗେଇ ପାରିବେ, କୌଣସି ବାରରେ ଲଗେଇ ପାରିବେ। ଆମେ କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ମନା କରିଥାଉ। କାହିଁକି ମନା କରିଥାଉ? କାହିଁକି ନା ଯେଉଁ ତିଥିରେ ଆମେ ତୁଳସୀ ତୋଳିବା ନାହିଁ, ସେହି ତିଥିରେ ଆମେ ତୁଳସୀଙ୍କୁ ଓପାଡ଼ିବା ନାହିଁ। ଏ କଥାଟିକୁ ମନେ ରଖିଥିବେ। ଅମାବାସ୍ୟା, ପୂର୍ଣ୍ଣିମା, ଦ୍ୱାଦଶୀ, ସଂକ୍ରାନ୍ତି ଯେଉଁ ତିଥି ଆମେ କହିଲୁ ବା ବାର, ଆପଣ ଯଦି ରବିବାର ମାନୁଥିବେ, ଏ ତିଥିରେ ଆମେ ତୁଳସୀ ଚୟନ କରିବା ନାହିଁ, ତୋଳିବା ନାହିଁ। ତେଣୁ ତାଙ୍କୁ ଓପାଡ଼ିବା ମଧ୍ୟ ଉଚିତ ନୁହେଁ। ତାହେଲେ କ'ଣ କରାଯିବ? ଯଦି ଆମେ ପୂଜା କରୁଥିବା ତୁଳସୀ ଶୁଷ୍କ ହେଇଯାଇଛନ୍ତି, ନାରାୟଣ ହେଇଯାଇଛନ୍ତି, ତାହେଲେ ଆମେ ତାଙ୍କ ଜାଗାରେ ନୂଆ ଗଛ କେବେ ଲଗେଇବା? ଆପଣ ଲଗେଇ ପାରିବେ ଯଦି ଆପଣ କୌଣସି ଜାଗାରୁ ମାଙ୍କୁ ଓପାଡ଼ିକି ନ ଆଣିବେ। ଛୋଟ ଛୋଟ ଚାରା ଗଛ ଆପଣ ନର୍ସରୀରୁ କିଣିକି ଆଣୁଛନ୍ତି, କୌଣସି ବି ଗଛ ଆଣୁଛନ୍ତି, ଜରିରେ ପ୍ୟାକ୍ ହେଇକି ମାଟି ଅଳ୍ପ ଟିକେ ଥାଏ, ଗଛଟି ମଝିରେ ରହିଥିବ। ସେ ଗଛକୁ ଆପଣ ଓପାଡ଼ି ନଥାନ୍ତି, ଆପଣ ମାଟି ଟିକେ ଆଡ଼େଇ ଦେଇକି ମଝିରେ ସେ ଗଛଟିକୁ ପୋତି ଦେଇଥାନ୍ତି। ତ ସେଇଭଳି ଭାବରେ ଆପଣ ମାଙ୍କୁ ଲଗେଇ ପାରିବେ। ସଂକ୍ରାନ୍ତି ତିଥିରେ ମହାଦେବଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ତୁଳସୀ ବୃକ୍ଷ ଯଦି ରୋପଣ କରିବେ, ବହୁତ ପୁଣ୍ୟ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ସେଦିନ ତିଥି ରହୁଛି ସଂକ୍ରାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆପଣ ମାଙ୍କୁ ନ ଓପାଡ଼ିକି ସେଇଭଳି ଭାବରେ ସିଧାସଳଖ ମାଟି ସହିତ ନେଇକି ଆପଣ ଯଦି ଲଗେଇ ପାରିବେ, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ପୁଣ୍ୟ ଫଳ ମିଳିବ। କିନ୍ତୁ ବୃକ୍ଷଙ୍କୁ ସେ ତିଥିରେ ଓପାଡ଼ିବେ ନାହିଁ, କଷ୍ଟ ଦେବେ ନାହିଁ, ହଲେଇବେ ନାହିଁ, ତାଙ୍କୁ ବାରମ୍ବାର ସ୍ପର୍ଶ କରିବେ ନାହିଁ। ଯେଉଁ ତିଥିରେ ତୋଳିବା ବାରଣ, ସେ ତିଥିରେ ଲଗେଇବା ଏଇଥିପାଇଁ ବାରଣ କରାଯାଇଥାଏ। କାହିଁକି ନା ସମସ୍ତେ ସେ କଥା ଜାଣିନଥାନ୍ତି କି ଆମେ ଓପାଡ଼ିବା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ମାଟି ସହିତ ନେଇଯିବା, ମାଙ୍କୁ କଷ୍ଟ ନ ଦେଇକି, ନ ଛୁଇଁକି ଆମେ ନେଇକି ଲଗେଇ ପାରିବା, ଜାଣିନଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ବାରଣ କରାଯାଏ। ତୁଳସୀଙ୍କୁ ରୋପଣ କରିବା, ତୁଳସୀଙ୍କୁ ଚୟନ କରିବା, ତାଙ୍କର ଶୁଷ୍କ କାଷ୍ଟକୁ ସଂଗ୍ରହ କରିବା, ପୂଜାରେ ତାଙ୍କର ପ୍ରୟୋଗ କରିବା, ସବୁଗୁଡ଼ିକ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ନିୟମରେ ବନ୍ଧା। ସେ ନିୟମ, ସେ ମନ୍ତ୍ର ଜାଣିକି ସେଇଭଳି ଭାବରେ ଆପଣ ଯଦି ମାଙ୍କୁ ଚୟନ କରିବେ, ରୋପଣ କରିବେ ଏବଂ ପୂଜାରେ ତାଙ୍କର ପ୍ରୟୋଗ କରିବେ, ତାହେଲେ ପୁଣ୍ୟ ମିଳିବ, ନଚେତ୍ ଆପଣ ପାପର ଭାଗୀ ହେବେ। ତେଣୁ ସମସ୍ତ ନିୟମକୁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣନ୍ତୁ। ପୁରୁଣା ଭିଡ଼ିଓ ଚ୍ୟାନେଲରେ ରହିଛି, ଆପଣ ସେ ଭିଡ଼ିଓ ଚାହିଁଲେ ମଧ୍ୟ ଦେଖିପାରିବେ। ଆହୁରି ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ତଥ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମା ତୁଳସୀଙ୍କ ବିଷୟରେ ମିଳିଯିବ। ମାଙ୍କୁ ରୋପଣ କରିବାର ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ବିଧି ପୁରାଣରେ ବର୍ଣ୍ଣିତ। ସେ ବିଧି ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ପୁଣି କେବେ କହିଦେବୁ। କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ଆମେ ମା ବୃନ୍ଦାବତୀଙ୍କର ଯେତେ ଅଧିକ ସେବା କରିବା, ସେତେ ଅଧିକ ସେବା ଆମର ଭଗବାନ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ପାରିବ। ପଞ୍ଚକ ବ୍ରତ ଆଗକୁ ଆସୁଛି, ତେଣୁ ମାଙ୍କର ସେବା କରନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରଭୁଙ୍କର କୃପା ଲାଭ କରନ୍ତୁ। ରହୁଛୁ। ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ।